देखे ल जाबो का मुनीम? हाँ मालिक। का फिल्म लगे हे मुनीम? डार्लिंग प्यार झुकता नहीं। हाँ, ये पूरा एरिया दिखात ना मुनीम, पूरा मोरेच ए रे। हाँ मालिक। ये गांव में सबसे दयालु कोन हे मुनीम? तेंच हस मालिक। अउ ये गांव में सबसे सज्जन आदमी कोन हे मुनीम? तेंच हस मालिक। अउ ये गांव में सबले बड़े आदमी कोन हे मुनीम? तेंच हस मालिक। अउ ये गांव में सबसे कुत्ता आदमी कोन हे मुनीम? तेंच हस मालिक। सभी बोलबे। सभी मालिक, सभी, हाँ। सभी, सभी। साला चर्रा गया रे। कस रे, ए गांव में सबसे बड़े कुत्ता मैं दिखथों तोला रे। सुवारी ना यार। जबान संभाल के बेटा, नहीं बांधल देखे नहीं, बांधम बोर बोर के मारहूं तोला बतात हूं। सुवारी बोला ना बे। हाँ। ए, राम राम छवि भाई। जय राम सेठ, जय राम। काय गदबिद गदबिद लगत हे गा, तेल लगा के? अरे यार सेठ, कइसे गदबिद गदबिद नहीं लगही यार? अरे भाई, हमर गांव का हे, मड़ई रहिस आज। मड़ई? अब मड़ई के उपलक्ष्य म का हे भाई, नाचा ल करात हन। नाचा घलो? तेकर सेती हमर गांव ह गदबिद गदबिद करत हे। अउ तुम कहाँ जात तेला बताओ भाई। अरे भाई के भैया, वसूली म निकले हन तेल लगा के। अरे काकर काकर बचे सेठ, तेम वसूली चलत हे यार। अरे, ये सब बचे हे ना, हाँ। ये सारा पंच, अरुण साहू। अरे भैया, सरपंच होही वो ह। हाँ, हाँ, अरुण साहू। हाँ। अउ ये त्रिभुवन साहू। अच्छा। अउ ये कामता प्रसाद देशमुख, ये माइक वाले। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, वो भी हे। हाँ, हाँ। अउ ये शिव प्रसाद साहू। वाह, ये शिव प्रसाद के आज ले निपटे हे सेठ। अरे भाई के भैया, 1,50,000 तेल लगा के। कइसे मुनीम? हाँ मालिक। एती आ ना बे। तब मैं अइसे कहत रहेंव यार सेठ, आज वसूली म आहो ना, सब घर चल दूहूं, लेकिन आज शिव प्रसाद भैया घर भूल के मत जाहू ना। वाह, 1.5 लाख के सवाल हे, कइसे मुनीम? हाँ मालिक। अरे भैया, तो 1.5 लाख रुपया ल आघू पाछू लेवत रहू, एकर सेती तुम ला ऊंकर घर जाए बर मना करत हों। काबर? शिव प्रसाद भैया घर माते अभी महाभारत के लड़ई। वाह, शिव प्रसाद भैया घर महाभारत के लड़ई। त जी। अरे मैं नहीं पतियाओं। वाह। ऊंकर दोनों भाई भाई सुनता। रिहिस, रिहिस। दोनों देरानी जेठानी सुनता। पूरा हमर गांव गांव में उदाहरण देथे अच्छाई के लिए। सेठ, तइहा के बात ला बइहा लेगे सेठ, अतेक झगड़ा, अतेक झगड़ा, आखिरी में बंटवारा के नौबत आ गे। बंटवारा? त का करबे रे भैया, सियान मन अभी बंटवारा करके घर जात रहेन, रद्दा म तुमन भेंट हो गेव। बंटवारा करू त मोर 1.5 लाख ला निकाले हो बेटा, तेल लगा के लाही डा। जल्दी गिनो खटखटवन चुम चाट के। कते डहर ले गिनो खटखटवा? वाह रे खटखटवा, ते तो 1.5 लाख रुपया किथस सेठ, भौजी के चरचर चरचर के मारे काकरो नहीं चलत। अउ तुमला पैसा अतके जरूरत हे ना, भौजी हवे घर में, तुम दोनों जाओ, अउ अपन पैसा मांग के ला लेव जी। वाह बेटा, भौजी घर में हम दोनों जान अउ मांग के लेन, त उल जाए पड़े पूरा तेल लगा के। देख, देख, स्टम्प पे मैंने कॉइन साइन है ना, छबीलाल। अब पैसा लाए बर गए रहो, तब तो साइन रीना छेर भाई। ए मुनीम, निपटा इसको रे। अबे शमशान घाट के मुर्दे, पैसा दिलाया ना बे। हाँ। तो तेरे को जाना तो पड़ेगा फिर चूम चाट के। अब चल ना दादा, तुंहर गवाही साखी में पर गए हों। चलो फिर आगे आगे रेंगो। अइसे ले चला भाई। सभी, अबे सभी किधर गया बे? कस रे, ये तो टेड़गी गोड़ ह सोज मान नहीं रहा रे। अरे यार, तुम ढेरियाती ढेरियाती रेंगता है, तो इसमें नहीं लगेगा का? मैं ह दू गोड़ वाले ढेरियाती रेंगथों। अब ये बेटा डेढ़ गोड़िया के स्पिरिट ह मोर ले जादा हे। ओकरे से स्पिरिट बढ़ जाता है। अइसे तोर स्पिरिट ला कंट्रोल कर बेटा, अउ नहीं त मैं आउट ऑफ कंट्रोल हो जाहूं नहीं, त फेर तोर ठिकाना पुरो दूहूं, मैं बता देथों। देख यार सेठ, हाँ। का हे भैया, मैं भौजी मन के घर ले अभीच घर गे हों। अइसे का? अउ फेर भौजी मोला तुंहर सन में अपन घर में आए देखही नहीं। हाँ, हाँ। त भौजी के ठिकाना नहीं हे सेठ, मोला घेरी बेरी मोर घर में जुटहा बरोबर आत किदी ददा, तेकर ले मैं इही पार खड़े हों, तुम अपन लेन देन ला निपटाओ। दिखत घलो हस वइसने। अरे ओकर टेंशन मत ले। अरे छोटे देवर बहुत मानथे भौजी मोला। वाह, तुंहर तो भयंकर स्वागत पगला। हो सके मंडई घलो रहिस का? मड़ई रहिस हे। हो सके चमचम नहीं, गुलाब जामुन बिल्कुल नहीं त अद्धी। अरे अद्धी बॉटल एक मई चलत हे तो, त? मालिक, भौजी कहूँ चमचम रखे होही ना, तो हल्का से टचिंग करना, टचिंग। ए मुनीम के बारे बची ता। मरद बेटा, गैस में पेट ह फूले जात हे, अब चमचम खाए का लालच करत हे। आधा लेबे का? मोला जरूरत नहीं हे। हाँ, त फेर नहीं हे, त फेर पैसा ल गिनवा। राम राम भौजी। ए राम राम बाबू। महूँ कहत हँव भौजी। तहूँ राम राम बाबू। अजी बड़ दिन बाद आज चाय पानी बना रहा भौजी। चाय पानी? हो, ठंडा लगत हे। दूधे दूध के पीहू? मलाई मार के। नहीं, सेप्टिक पानी के। का हो रे, हमर घर में तुँहर दादा गुड़, शक्कर, चाय पत्ती ला भरे, चाय, चाय। ए, सुन भौजी, तोर घर चाय पानी पिए बर नइ आँव, समझे? पैसा ला ना, पैसा दे, अभी चले जाहूँ मैं। नहीं दे। अरे कैसे नहीं देबे? ओ जेकर शादी में लगे ना, ओ दिही पैसा ला। पैसा ला बर ते गे रहेस ना। नहीं गे रहेंव का तो का रे? देख तो मुनीम, पैसा लेना हो रे से बात करना। अबे मुनीम, ए, इधर आ ना बे। मारथे मालिक। मारथे मालिक। अबे चबे, अबे चबे। दिस का सेठ, भौजी पैसा ल तेल लगा के। जरे म नून डारथस रोगहा। एक तो पाछू डाहर इसने तेल लग गे। ऐसे? सुन। हाँ। भौजी पैसा नहीं दो कहत हे। त? अगर भौजी पैसा नहीं दी, पैसा ते दे बेटा, तेल लगा के। अरे त तुम काबर बनिया बुद्धि मोला लपेटत हो? जे कर्जा खाए ते कर्जा पटाही जी। ओए, स्टाम्प पेपर में साइन हे बेटा। अरे स्टाम्प में साइन हे सेठ, तेकर सेती मैं तुँहर पाछू पाछू घूमत हों, नहीं त मैं तुँहर असन के चेहरा देखना पसंद नहीं करों। सुन, अगर भौजी पैसा नहीं दी ना, हाँ। दिवाली बर महिंद्रा ट्रैक्टर लेस ना, खींच के ले जाहूँ बेटा। मालिक, वो ट्रैक्टर ला मैं चलाऊंगी ऐसे। अरे बिल्कुल। त का ट्रैक्टर ल मैं तुँहर कर्जा छूटे बर ले हों सेठ? अउ ते बेटा रेचका, ते मोर ट्रैक्टर के नाम मत ले, नहीं तो ट्रैक्टर में निपटाहूँ मैं, बता देत हों। अच्छा भी, तू ना मेरे मुनीम के बारे में कछु नहीं जानता, बता इसको रे। इसको क्या बताएं, साला माछी मारे हाथ गंधाय। ओ सभी, हमरे बारे में नहीं सुना बटवा? नहीं सुने हों भाई। अब तक के ना हम 11 मर्डर किया हूँ बेटवा। अरे दादा रे। अगर हमरा पैसा नहीं दिलवाया ना बटवा, तो 12 में तुम्हारा नंबर लगेगा चूम चाट के। बिल्कुल। अबे मुनीम, रिवाल्वर सीधा पकड़ो बे। एक भी काम ठीक से नहीं करता साला। वाह रे गोली मरइया। कोन जन 11 मर्डर ला कैसे करे होही बेटा ते? रिवाल्वर कैसे पकड़ना हे तहू एला होश नहीं हे। अरे यार, जोश में होश खो गया, हमको क्या मालूम साला उसका मुंह हमारा तरफ है। बाच गे बेटा, नहीं तो राई छाई हो जाती तोर। बच गया रे बाबा, नहीं तो हमारे बेटी का शादी कैसा होता। हाँ। अभी हमको शादी करना है। ऐसे तोर पावर ला तोर तक रख, मैं भौजी समझात हों। पैसा। ए! साउंड नीचे। सा सा मत कर, मैं भौजी समझात। साउंड नीचे। देख भौजी, अबे सेठ मन तोर घर में आए भौजी, एला तोर कैसनो करके एकर बिदा करे लगही वो। अउ तोर कहत घलोक बन जी भौजी, का हे सेठ, ओ साल तो हमर डाहर का ओनहारी सियारी म ठिकाना नइ पर रहिस हे, तेकर सेती तुंहर करजा ल नइ पटाए रहेन। ए साल धान पान बढ़िया होए हे, अब बस धान सोसाइटी जवइया छे, अउ जइसे खाता म पइसा आही, सबले पहिली तुंहर करजा ल पटा देबो सेठ, अइसे कहिके एमन ल बोल दे भौजी। अउ ए सेठ मन तोर घर में आए हे वो, चुपचापी करते पाँव भर ल पर ले भौजी। ये चोटी सेठ के मैं पापा हूँ। चल हट गोटा। ए, चोटी मत बोल। अरे छोटे मिर्चे के बड़े झार, उठे मिर्चे दिया बार। सुन भौजी, पैसा ला सोचे टेड़का म लेके रहूं। नहीं दे। अरे कैसे नहीं देबे? अरे मैं तो चोटी सेठ हूँ, जे अपन मरे बाप के कर्जा नहीं छोड़ों। सुन भौजी, आज तो मैं अकेला हूँ, कल जे पूरा गांव ला लेके आहूं अउ साथे साथ मोर तीनों बाई ल घलो लेके आहूं, वो भी तेल लगा के। मालिक, मैं भी अपने लंगड़ी बाई को लाऊंगी। बिल्कुल। ऐ, पैसा नइ देंव कि किथों, त वा गांव भर ला बला के लानहूं किथे दई, हैं? फेर अपन तीन झन बाई हे, तेनो लानहूं किथे। ओकर बाई मन आही ते मुही ल मार डरही। ते कहले, आहा, मिही नइ अघवा जथों। ए सेठ, हाँ। तुमन ला पैसा अभी चाहिए? अरे बिल्कुल। तुरंत दे लगही। अरे चला कुरिया म दूहूं। देख भौजी, कि वही बोलना चाहिए ना कि अबे मुनीम। मजाक करत रहे अजी बाबू। पैसा के बारे में कछु मजाक नहीं भाई। तै अभी दे लगही बाबू। बिल्कुल। तुरंत दे लगही। साय, साय। रोगहा तो खटिया रे गेले। तो हमर घर पैसा लेके बर आ रे। आज मोर काला ला मारे, एकर साथ ले लूं, तो नहीं, तोर कोख से अच्छा तेल लगाया भौजी। अब पुनीम, इधर देखना जाना है रे। वाह भौजी, आज ते मोला बांटा दे देस भौजी, लेकिन आज मोर किस्मत में दू बीजा चावल तक नहीं दे भौजी। आज मोर चंपा बेटी स्कूल ले आही भौजी, बाबूजी खाना लेके, खाना, खाना दे भौजी। नरसी भाई, नहीं रो भाई, ये तो सब हम एक करम के लिखा है शिव भाई। आज मैं सपना में नहीं सोचे रहेंव भाई कि मोर भाई मोर से दूर हो जाही, लेकिन आज तोर भौजी ह तोला एक डेरा दिखा दिस भाई। आज मोर चंपा बेटी बर ते एक दाना दाना बर तरस गे शिव भाई। लेकिन भगवान ह आज मोर चंपा बेटी ला ए धरती में जन्म दे, लेकिन चारा ओकरो बर लिखे शिव भाई। ओ बेईमानिन ह अभी गे तरिया नहाए बर, तोला मैं दू चार दाना चावल देथंव भाई, ओ चावल लेके जा, अउ मोर चंपा बेटी के मुंह में चारा डाल दे शिव भाई। ले ले गो भैया। रस्ता में मोर भौजी पहुंचाही तबे का जवाब दूं भैया? तोर भौजी पहुंचाही, पूछही त कह देबे कि मोर भैया दिस ते मैं लात हंव भौजी। अतके कह देबे शिव भाई। हाँ भैया। आज चार झन गांव के सियान ला बला के लाए रहेंव भाई। आज चार झन सियान के मर्यादा में खड़े होके मैं तोर लिए कुछ नहीं कर सकेंव शिव भाई। आज मैं तोला अपन जान के कलेजा समझत रहेंव, लेकिन आज मोर जान के कलेजा आज दू टुकड़ा हो गे शिव भाई। आज एक मताई के पेट से पैदा ले, ना ते मताई के सुख जाने, ना बाप के सुख जाने, ना ते मोर सुख नहीं जाने। प्राण पुत्र दोऊ बड़े, चार युग परमान। भरत जैसे भाई ला बांटा दे दिस, अब का होही भगवान। ए चावल लेके जा भाई, अब मोर चंपा बेटी के मुंह में चारा डाल दे शिव भाई। अब मोर चंपा बेटी के ख्याल रखबे भाई। अब मोर चंपा बेटी ला मैं एक नजर देखे बर जरूर आहूं भाई, लेकिन अब मोरो कोई जिंदगी ठिकाना नहीं शिव भाई। ते रुक झन भाई, निकल जा भाई, निकल जा, बेईमानी ना, निकल जा भाई। ए बाबू। हाँ भौजी। तैं कहाँ जाथस बाबू? मैं घर जात हूँ भौजी। घर जाथस? हाँ भौजी। ए बाबू, तैं काबर रोथस बाबू? भौजी, आज मोर ममता के देवैया मोर महतारी मोर भौजी मोला बांटा दे दिस भौजी। ए बाबू, तुमन बांटा हो गे? हाँ भौजी। ए बाबू, तुमन बांटा हो गे ना, मोला एकदम दुख लगत बाबू। कभी मान से बाबू, मैं तुम्हर घर जावत रहेंव, आप भद्रा भौजी बैठ तुमन कहत रहेव, मोर नान नान लोग लइका मन तुम्हर घर जावत रहिन बाबू, वो मन तुम्हर जूठा कर हम तरत रहिसे। फेर कोन राड़ी दुखाही मन जाके तोर घर चारी चुगली करिस होही बाबू, कहीं मान से मैं ओला पहुंचा लेतेंव ना, मैं पानी पे धर के मरतेंव बाबू। नहीं भौजी, एमे कोई ला दोष देना ठीक नहीं है भौजी। ये तो मोर करम के भुगतना ल मैं भोगत हूँ भौजी। अरे धरे ते काय बाबू? ए चावल हे भौजी, एला मोर भैया दे हे। चावल हे? हाँ भौजी। तोर भैया दे हे? हाँ भौजी। जा, तुमन रांध के खाहू आय। ले जा बाबू। ले जा बाबू, ले जा। आई, ए सोनबती। आई, नइ अस का वो? ए, काय दीदी? आई, ये सोनबती। काय दीदी? हाँ, हाँ, काय दीदी? अउ काय दीदी कहाथस? कइसन मार गुस्सा गे दई, का हो गे? कहाँ गे रहे हो? ए दे तरिया नहाए बर गे रहे दई। जा, अउ बने मन के नहाबे। का हो गे ते दीदी? तू घर में का होथे तैं जानत हस? का होथे? तैं नहाए ल गे रहे ना? हाँ। आई, बइठे गोठिया बर बइरी, खड़े खड़े गोठियाथन ना, ए आराम आराम सुन डरथे। महूँ ना, काकरो घर के चारी चुगली लाई ली, एकदम डर लगथे सोनबती। लगत होही दीदी। बइठ के गोठियाबन बहिनी। हाँ दीदी। हाँ, बइठ के गोठिया। बइठ के गोठिया। हाँ दीदी, बइठ के गोठिया। आई, ये सोनबती। काय दीदी? एती आ ना। आई, ये सोनबती। काय दीदी? ये। आई, ये सोनबती। काय दीदी? ये। तार दीदी, तो चारों खुट किंदा डरे दे। कते डहन बइठों तेने ल बने। ये डहन आ ना। आई, ये सोनबती। काय दीदी? तैं नहाए ल गे रहे ना? हाँ। ए वो, ए मेर कोनो हावे का वो? ए मेर कहाँ कोनो हे दीदी? दुए झिन तो हन दई, कोनो नहीं। कोनो नहीं हे ना? नहीं। महूँ ना, काकरो घर के चारी चुगली लाई ली, एकदम डर लगथे बहिनी। काबर? ए आरा पारा मन जान डरही। कोनो नहीं हे ना? कोनो नहीं दीदी। सही? सही, कोनो नहीं, देख ले, नहीं देख ले नो, कोनो नहीं, कोनो नहीं। कोनो नहीं हे बहिनी? कोनो नहीं हे। कोनो नहीं हे यार। कोनो नहीं हे यार। ये सोनबती। काय दीदी? पाछे डोकरा बइठे हे बइरी। हाँ, वो भैरा छोकरा हे। भैरा छोकरा हे? ये सोनबती। काय दीदी? ये सोनबती। काय दीदी? तैं नहाए ल गे ना? हाँ। त तुंहर के बड़े बाबू हा, छोटे बाबू ला 10 कटरा चावल दिसे, अमा लिच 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 लेगत हे बइरी। ले ना दीदी, मोला 1 घंटा नहीं होय तरिया गे, हैं? ओकर मुड़ी में जंगिया पर गे, तेला देख ले दीदी। मैं कइसे कर डरत, अइसे लगथे दीदी, मोर जी एकदम हदास खा गे दीदी। जा ना, ते चावल ला ते झटक के ले आ, ओतना चावल ना तो 2 महीना पूरे बहिनी। 2 महीना किथस? हाँ। ओतरा चावल हमर दोनों परानी बर 4 महीना पूरे दीदी। आई, ये सोनबती। काय दीदी? मैं तुम्हर घर बइठे ला था, त कोनो आरा पारा मन बर जलथे का वो? अब्बड़ जलथे दीदी। काय कथे वो? काय किथे? बदरा हा गघरा धर के सोनबती घर संझा बिहनिया बइठे बर जाथे। हाँ, ओ मन कहत होही, कहिबो त हल बदरा बइठे नहीं आही। नहीं आही। आई, राम राम बरी। जोहार ले जरी। मैं तुम्हर घर बइठे ला था सोनबती, त देखइया मन ये का जरिस वो। हाँ, ओ मन कहत होही, कहिबो त हल बदरा बइठे नहीं आही। आई, आई अइसन अब, अउ एल मन देखइया जा, टेम्पो गाड़ी छूटत हे, बोझरी काटा टूटत हे, दुनो आँखी फूटत हे, फूटत हे, फूटत हे, फूटत हे। आबो, आबो। आबे। हम कोई नहीं डरावा रे बिले। आबे। ले। आई, ये सोनबती। काय दीदी? चंपा कहाँ गे हे? चंपा स्कूल गे हे दीदी। चंपा स्कूल गे हे? हाँ। तोला चंपा बर अब्बड़ मया लगत होही ना? अब्बड़ मया लगथे दीदी। मोर चंपा ल नहीं देखों ना, ओकर बिगर मोला अन्न नहीं खवाय दीदी। हाँ, तैं सोचत होबे, चंपा बेटी हूँ मैं। काकर बेटी तैं जानत हस? पार्वती के बेटी चंपा हे। तैं पार्वती के आदत जानत हस। वो दुकान हे 5 कट्ठा ला, वो दुकान हे 5, तेकर बेटी आज लेगे बर छोड़ दिही। डोमी के पीला डोमी रहिथे बहिनी, कतको दूध पियाबे, डसे बर नहीं छोड़े बहिनी। अई, त कइसे करूँ दीदी? ते का ले ना? हाँ। चंपा स्कूल आही ना, एती आ ना रोगही। कोई चंपा स्कूल आही ना, हाँ। त वो जहर दे देबे। जहर दे? हाँ। मैं कहाँ जहर पाहूँ? आई, वो बात के तोला फिकर नहीं हे, मोला फिकर हवय। काबर? तैं एके झन हवस। हाँ। तोर एको झन लोग लइका नहीं हे। एको झन नहीं दीदी। पार्वती के बेटी झन चंपा हवय, तैं एके हस ना, ते पार्वती के एके झन हे वो। हाँ। हाँ, एती आ। ए दे आ, एमे ना, मैं जहर घोर के ला हूँ। चंपा स्कूल आही नहीं, तले चाय में डाल के दे देबे। अउ दे, कोनो झन बताबे। कोनो झन नहीं बता। महूँ ना, काकरो घर के चारी चुगली ले। कोनो नहीं बता। मत बताबे भाई। नहीं बता। कोनो मत बताबे। नहीं बता, कोनो नहीं बता। दे गगरा ले आ। आई, ले मैं जात हूँ, आय। ये सोनबती। काय दीदी? मैं तुम्हर घर रोज के बेचे ला आथंव, अउ ते हमर घर एको दिन नइ आस रे बैरी। अई, तुंहर घर कते मेर हे तेला त हम आज ले नइ जानन दई। बताते ते बइठे ल घलो का जात। अई, सुनत रह, मोर घर ला मैं बता देथंव। त सुन ना, ते पूछत पूछत आ जाबे। हाँ। थाना खैरागढ़ी करमतरा गाँव, थाना खैरागढ़ी करमतरा गाँव, जात के मैं साहू न बदरा मोरे नाव, जात के मैं साहू न बदरा मोरे नाव, घर के महाटी में बांधा के पाल, ए घर के महाटी में बांधा के पाल, अउ देखत रहिहा तुमन दीदी बदरा के चाल।